जोहार संगी मन, मैं उरांव सर रावरे मन के स्वागत करत हूँ आज के नागपुरी क्लास में। आज के नागपुरी क्लास में हम इन देखे वाला ही का कहावत। कहावत के ही नागपुरी में का कहल जाएला? कहावत कहल जाएला। और यह कहावत के लोकोक्ति भी कहल जाएला, सुभाषित भी कहल जाएला। तो आज हम इन नागपुरी कर व्याकरण के तहत का देखब? कहावत देखब। इकर से पहले भी व्याकरण क्लास कर चुकी, जेकर में संज्ञा, सर्वनाम, लिंग, वचन, कारक सबे है। जे नी देखबा से मोर चैनल उरांव सर ट्यूटोरियल में जावा, वो वीडियो पड़ला है, फ्री में देख लेबा, ओकर देखे कोनो कचिया नहीं लागी। ठीक है, चलो आज हम देखब कहावत, जे कि रौरे ले बहुत ही जरूरी है। अब रौरे सोचत हो मान के चलो कि केकर केकर ले फायदा पहुंचाए, तो वो भी बता देती कि जे एसएससी द्वारा संचालित झारखंड में जितना भी प्रतियोगी परीक्षा होएला, जेकर में रावरे कर पेपर 2 अर्थात लैंग्वेज पेपर नागपुरी है, सब कर ले काम आवे। ठीक है, जैसे रावरे अगर तैयारी करत ही झारखंड उत्पाद सिपाही, झारखंड पुलिस, दरोगा, क्षेत्रीय कार्यकर्ता और भी जेकर में रावरे कर लैंग्वेज पेपर नागपुरी है, सब कर ले काम आए वाला है। तो महत्वपूर्ण है आजकल। ठीक है, तो देखो इकर में का कहते हैं, पहला वाला अंगूरी धरते धरते पहुँचा धरे। इकर मतलब का होवे? इकर मतलब के खो तनी कन अधिकार देले पूरे अधिकार पावे कर कोशिश करेला, ओके का कहिला हमिन? अंगूरी धरते धरते पहुँचा धरे। गांव घर में कहे नी कि अंगूरी धरते धरते मूड़ी में चढ़ गेले रे, वह वाला बात है कि अंगूरी धरते धरते पहुँचा धरे। अब देखा हम क्वेश्चन नंबर नहीं दूसरा है। ठीक है, हाँ क्वेश्चन नंबर भी कह सकिल। अंधरा में काना राजा, इकर का अर्थ हो? ये हिंदी में भी मुरुख आवेली वाला। अंधरा में काना राजा माने मूर्ख मनक भीड़ में तनिको ज्ञान वाला आदमी समान पावेला। माने बेवकूफ़ आदमी कर भीड़ में जेके तनियो सुन लूर बुद्धि है, ओके बहुत ही इज्जत देवल जाएला। सेखे का कहल जाएला? अंधरा में काना राजा कहल जाएला। अब देखब तीसरा वाला। तीसरा में का है कि अंधरा गुरु बहिर चेला, यहाँ चेला ल छूट जाए है नहीं, तो अंधरा गुरु बहिर चेला मांगे हर्रा देवे बहेरा। एकदम बढ़िया सुने में भी लागत है। इकर मतलब का हो जाए? उठ पटांग काम करे वाला आदमी मनक जोड़ी। ठीक है, एकदम उठ पटांग और एकले नहीं एगो जोड़ा। ठीक है, आदमी के जोड़ा, उ मन का हम का कहिला? अंधरा गुरु बहिर चेला मांगे हर्रा देवे बहेरा। उनके कामे एकदम सबका से हट के उठ पटांग रहे। चौथा है अंधरा कर जैसन दिन तैसन रात। उकर का हो जाए? उकर हुई ना समझ ले सब बराबर। यानी कि अंधरा के जैसे होल नहीं कि का दिन है का रात, ओके तो पते नहीं चले, लेके जैसन रहे, ठीक ओहे तरी ना समझ ले सबे कुछ बराबरे बुझाएला। ठीक है, ओके हम का कहिल? अंधरा कर जैसन दिन तैसन रात। चलो देखा क्वेश्चन 5। क्वेश्चन 5 कहते कि अंधरा कर लौरी एके धाम हेरायला। इकर मतलब का होई? इकर मतलब होई कि बुधगैर के घरी घरी धोखा नी देल जा सकेला। यानी कहल नहीं अंधरा कर लौरी एके धाम हेरायला, उकर बाद वो अपन गोड़ से चिमट के राखेल। कहे के मतलब है कि जो होशियार आदमी है ओके एको बार किसनो तो धोखा दे देली, लेकिन घरी घरी ओके धोखा देवे बड़ा मुश्किल काम है। ओके हम कहब अंधरा के लौरी एके धाम हेरायला। अब देखब हम question number 6। Question number 6 कहते है अंधरा कर संगे चल तो चल, लेकिन बहिरा कर संगे नहीं। ठीक है, इकर मतलब हो जाए बुद्ध वाला के छाँट के दोस्ती करे के चाहिए। ठीक है, तो बुद्ध वाला माने हमिन के जब भी संगी साथी बनाए के दोस्ती करे के, तो जेकर में लूर बुद्धि रही वैसन आदमी के छाँट के दोस्ती करे के चाहिए। उखे का कहल जाएला? अंधरा कर संगे चल लेकिन बहिरा कर संगे नहीं। अब देखब हमिन 7वां नंबर के। 7वां नंबर का कहते अंधरी बिलाइर घरे शिकार। इकर मतलब हो जाए का कमजोर आदमी घर ले बरियार होएला। ठीक है, जैसे रावरे अगर ध्यान देवब तो कहावत में ही उकर उत्तर छुपल रहेला। ठीक है, तो अंधरी बिलाइर घरे शिकार, वो तो बाहर शिकार करे जाए नहीं तो घरे बरियारी देखाए, से इकर अर्थ हो जाए का कमजोर आदमी घरे ले बरियार होएला। अब देखब question number 8। Question number 8 में कहते हैं कि अधजल गगरी छलकत जाए। ये वाला तो कहावत रौरे कर हिंदी में भी रहेला। ठीक है, अधजल गगरी छलकत जाए मतलब दरपुरा ज्ञान, यानी कि हिंदी में के क्या कहब? अधूरा ज्ञान। अधूरा ज्ञान के आदमी के हम क्या कहिल? अधजल गगरी छलकत जाए। जेकर में कम लूर बुद्धि रहेल नहीं, वो ज़्यादा अकबकाएला और ज़्यादा देखाए कर कोशिश करेला। ओके, अधजल गगरी छलकत जाए कहल जाएला। अब 9वां नंबर का क्वेश्चन देखो। 9वां नंबर में क्या है? अनको कर my टनको। इकर का हो जाए? दोसर कर बात आपन में ले। ठीक है, अनको कर my टनको मतलब दूसरा कोइयो मन बतियावे से के सब अपने ही ऊपर ले लेवे या अपने से जोड़ के देखे, ओके का कहल जाएला? अनको कर my टनको। अब हम देखब 10 नंबर के सवाल देखब। 10 में का है देखू, अनकर धने विक्रम राजा। ये भी गांव घर में बहुत प्रचलित है। एकर मतलब होएला दोसर कर धन से खुश होवे। होएल नहीं कि माए बाप कमात है तो बेटा इतरत है, तो के का कहिल हमिन, अनकर धने विक्रम राजा रे, माने अपन कमावे तब नहीं बुझातो, ओके हमिन का कहिला, अनकर धने विक्रम राजा, दोसर कर धन से खुश होवे। अब देखब 11 नंबर के क्वेश्चन। 11 नंबर के क्वेश्चन कहते कि अने धने भरपूर। इकर मतलब का है, इकर मतलब हो जाए कोनो चीज़ कर कमी नहीं, यानी कि अनधन से भरपूर झारखंड, मतलब कोनो चीज़ के झारखंड में कमी नखे, ई लखे हमें कहिला। अने धने भरपूर मतलब कोई चीज़ के कमी नखे, सब भरल पुरल है। अब देखब क्वेश्चन नंबर 12। क्वेश्चन नंबर 12 कहते कि अनगरजू कर सिंदूर नेवाड़ी में। इकर अर्थ का हो जाए, बेमन से काम करे वाला। तो जैसे शादी ब्याह में जब कनिया के जे दूल्हा सिंदूर लगाएला तो ओकर मने नहीं रही तो नाक कान सगरो लगाए देवी, ओकरे हम का कहती, अनगरजू कर सिंदूर नेवाड़ी में, मतलब बिना मन से काम करे वाला आदमी के हम का कहब, अनगरजू कर सिंदूर नेवाड़ी में। अब क्वेश्चन नंबर 13। क्वेश्चन नंबर 13 देखू, आँत जोगी मठ उजाड़। इकर का मतलब हुई, इकर मतलब हुई दरकार से बेसी आदमी रहले काम बिगड़ेला। कहे के मतलब जहाँ पर जितना आदमी के जरूरी है, जितना काम करे के लिए आदमी के जरूरी चाहिए उतने रहे के चाहिए, बेमतलब के बेसी रहल से भी काम बने के जगह में बिगड़ जाएला। अब देखो क्वेश्चन नंबर 14। क्वेश्चन नंबर 14 कहते कि अकील बड़ की भैंस। इकर का अर्थ हुई, ये भी हिंदी में मुरुख पूछेला। इकर हो जाए रौरे के का, कोनो काम ताकत से नहीं बुद्धि से होएला, ठीक है। यानी रौरे का कहब कि अकील बड़ है भैंस ने, यानी कि बुद्धि रही से आदमी बड़ा से बड़ा काम कर दे, चाहे ताकतवर जितना भी रही उकरो से बड़ा काम कर ले, से ले का कहल जाए अकील बड़ की भैंस, यानी कि कोनो काम ताकत से नहीं बुद्धि से होएला। क्वेश्चन नंबर 15। 15 में का कहते कि अघाल बोकली पोठी तीता, पेट भरले बेसो चीज बेकार लागेला। ई घरे में रौरे जरूर सुनत हो, जब रौरे तियन उयन या भात तियन के छाँटत हो, अभी बेस नहीं लागत है, बेस नहीं लागत है, तो घरे माए बाप कहत होवे, अरे बेटा अघाल बोकली पोठी तीता, मतलब पेट भरले बेसो चीज बेकार लागत है, ठीक है। ई के अब देखब क्वेश्चन नंबर 16। क्वेश्चन नंबर 16 कहते कि अठन्नी कर बाबू रुपया कर झुनझुना, ठीक है। इकर माने का होई, अठन्नी कर बाबू रुपया कर झुनझुना, इकर हो जे रे कोनवे चीज कर बेसी उकर पर खर्चा करे, ठीक है। जैसे हो गया कि हम 500 में मोबाइल किन ली और उके बनवाए ला 1200 लागत है, तो उके हम का कहब, अठन्नी कर बाबू रुपया कर झुनझुना, जितना के चीज़ नहीं उकर से ज़्यादा उकर ऊपरे खर्चा करे। क्वेश्चन नंबर 17। क्वेश्चन नंबर 17 कहते कि अति का भला ना बोलना, अति का भला ना चुप। इकर का होए, इकर होइल बेसी बोले कि बेसी चुप रहे, यानी कि कहे के मतलब है कि कभी कभी होएल नहीं कि ज़्यादा बोलना बेकार हो जाए और कभी कभी ज़्यादा चुप रहले भी बेकार हो जाए, तो ठीक बीच वाला रास्ता अपनाए के चाहिए। इके का कहल जाएला, अति के भला ना बोलना, अति का भला ना चुप, ठीक है। ज़्यादा चुप रहलो बेस नहीं लागे, ज़्यादा बोले खो बेस नहीं लागे, ठीक है। अब देखा क्वेश्चन नंबर 18। क्वेश्चन नंबर 18 कहते कि अपने मरले सरक दिसेल। इकर मतलब का होई, तो अपन ऊपर विपत्ति आल है हकीकत कर पता लागेला, ठीक है। कहे के मतलब है कि दोसर आदमी के देखले समझ में नहीं आवेले दिन दुनिया या नून आटा के भाव, जब आपन में बीती नहीं तब समझ में आई कि अरे बाबू ई कष्ट होएला, ई लखे होएला राशन पानी के जुगाड़, माने अपने जब विपत्ति आई तब समझ में आई, ठीक है। से लेके का कहल जाएला, अपने मरले सरक दिसेल। अब क्वेश्चन नंबर 19। क्वेश्चन नंबर 19 कहते कि अपने पांडे भाटा खाए जजमान के बारन बताए। इकर का होई, देखो इकर हो जाए दोसर के उपदेश देवे के अपने पालन नहीं करे। देखो अब यहाँ का रावरे लाइन से ही पता चलत है कि पांडे यानी कि पंडित जी का कहते हैं भाटा नहीं खाना चाहिए, लेकिन अपने खात है और जजमान के कहत है कि नहीं खाए के चाहिए। से ले ये बात सही है, ये सब कर ले तुहनो मन लागे होल का कहला तुहिन छुआ मन के अपन छोट भाई मन के कि पढ़ रहे लेकिन खुदे नहीं पढ़ाला। ई कर ले यह डायलॉग फिट बैठी, आपने पांडे भाटा खाए जजमान के बारन बताए, दोसर के उपदेश देवे और अपने पालन नहीं करे। ये इकर आंसर हो जाए। अब देखा बाइज कर आखिरी क्वेश्चन 20 नंबर वाला। 20 नंबर में का कहत है? अबर कोइरी जबर मुराय। कोइरी के कहिन? सब्जी बेचे वाला के। उ कमजोर पड़ जाए एक जबर मुराय के सामने, मुराय के उखड़ाए नहीं पारे। एकर मतलब का होवे? आपन ताकत से बड़ समस्या, माने जितना सहे के क्षमता है, जितना ताकत है, ऊपर से बड़ा समस्या आ जाए। ठीक है, हमार जगह 5-10 हजार इलाज कराए पैसा है, लेकिन बहुत बड़का है गेलक जेकर में लाखों लागी, तो का कहल जाए ओके? अबर कोइरी जबर मुराय। ती रहे रावरे कर 20 गो सवाल। ठीक, कितना गो? 20 गो।